नमस्ते साथी सब। देखो आई हम फिर से लेके आ गेल छी नया रेसिपी। आई हम बनाबी छी करैला के भरुआ। पहला आई के हम छोट छोट पीस काट के तब आई के हम कनी पानी में नून हल्दी ध के आई के उसनाइला ध देली, मतलब कि बॉयल होए लागी। कनी देर आई के झाँप के ध देली, तब देखी छी 10 मिनट के बाद। तो देखू हमारी बॉयल भ गेलै, सबे पानी जर गेलै। कनी के पानी है, तब आई के हम निकाल ली, छान ली पानी में से। तब आई में के सारा बिया हम निकाल के एक जगह धैली, कैला कि आई के बिया के फिर पीसे पड़ी छै। बिया सौसे सौसे राखी छियै तो मतलब मसाला खसर खसर कर रहे छै, अच्छा लगित रहे छै, ओला हम सब बिया के पीस दै छी। आब हम एहिमे भरे लागी मसाला के तैयारी करी छी। पहले तेल गरम कैली, तनका जीरा हरियरका मरचाई के फोरन देली, आ तब एहिमे कनी प्याज में से काट के धैली, निमन से के लाल करके भूज लेली। तब एहिमे मसाला सब देली, मसाला में हल्दी मरचाई तनी जीरा सब देली, आ तब कनी लहसुन मरीच पीस के देली। तब भुजा गेलै, तब एहिमे कनी हम बिया जे पीसले रहली से बियो के ध देली। बिया के धैला के बाद में कनी स्वाद अनुसार नून देली, नून ध के एके निमन से कनी भुजली, भुजा गेलै। तब अंतिम में एहिमे हम कनी आमचूर पाउडर देली खट्टा के लागी। आमचूर धैला के बाद में एके निमन से मिलैली, मिला के तब सेलैली, सेला के तब सबे करेला में हम मसाला भरली। मसाला भर के ऐसा ही करके सारा करेला में हम मसाला भर लेली। मसाला भर के देखो केते मस्त लगी छै बेगर फ्राई कैले। आब आई के हम फ्राई करबे, कनी तेल ध के ऐ सबे करेला के कनी हल्का हल्का फ्राई करबै निमन से, उल्टा पुल्टा के फ्राई करली। तब देखू कते मस्त लगी छै हमर करेला के भरुआ। आई के हमर रेसिपी मन पड़ल हो तो लाइक कमेंट सब्सक्राइब कर देम, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर